धारिया जे पेर धरन था, धरती के भड़ भांग करन था। हिन धरती ते के ही आया जिन धरती के नाच नचाया। मां मरदे ताईं वार कंदुस ऐं धारियन जा सिर धार कंदुस। ही कंद कुलन ते आ जैसी हू पेर धरींदा कीअं तेसी। जिए शाल सदाई दोदा ओ सुहारा साईं दोदा। प्यार वारा रोशन जैसी जन्नत तारा। प्यार जिए जियन प्यार वारा प्यार जिए। जंहिंजी डोर पर आए वसा नाच कंदी केॾो बेवसा। चाहे डोर त उनखे ड्राहे छट ॾेई पोइ पट ते लाहे। ठाहे लाहे ड्राहे उनखे नाकोरीअ खां गाहे उनखे।
हर शइ अचणी वञणी आहे। हर शइ अचणी वञणी आहे। हर शइ फेरे भञणी आहे। जेकी आहे सो ही पला। मौत टला, मौत टला। मौत असांजो पाछो आहे। कारूं झरा काछो आहे। मंछुर आहे म्याणी आहे। सावण जी सो म्याणी आहे। वैसाखीअ जी वेरा आहे। हा, वैसाखीअ जी वेरा आहे। तुंहिंजा मुंहिंजा पेरा आहे। तोसां मूंसां ॼायो आहे। अणॼाते मां आयो आहे। अणॼाते में वञणो आहे। कंहिंजी मूर न मंझणो आहे। हिन धरतीअ ते केई आया। हिन धरतीअ ते केई आया। जिन धरतीअ खे नाच नचाया। हिन धरतीअ ते केई आया। जिन धरतीअ खे नाच नचाया। अॼु को तन जो नाम न आहे। पर किथे थर थां न आहे। पर भूईअ जो भाण न कोई। मिट्टीअ जो मां डाण न कोई। हीअं चवे या हूअं चवे को। मौत ॾिए थो कंहिंखे टेको। हर को सच असच करे थो। कंहिं माणिक जीअं मौत ॿरे थो। जंहिंजी टिक हयातीअ में आ, हर माण्हूअ जे छातीअ में आ। छा को अहिड़ो भाॼोकड़ा। छा को अहिड़ो भाॼोकड़ा। भूमि मथां को अहिड़ो फड़ा। जेको उनखां आजो आहे। हर माण्हू हिकु बाजो आहे। जंहिंजे सुर में मौत भरियल आहे। हर पल मन ते मुंग डरियल आहे। जे हर कंहिंखे मरणो आहे। को वापसि बि न वरणो आहे। पोइ ही सारा मंड अजाया। सारा घुंड घमंड अजाया। कूड़ो सारो आपो आहे। हा, कूड़ो सारो आपो आहे। कानो सब जो मापो आहे। डन वठे छा, डन ॾिए छा। नास करे छा, नास थिए छा। माण्हूअ जा अपमान बि मिटी, आन बि मिटी, शान बि मिटी। ॾोहीअ जो साणे बि साॻियो। बे ॾोहीअ जो ॾेह बि साॻियो। छो जो हर कंहिंखे मरणो आहे। खाऊं जो ऊनो पिप फणो आहे। सब कुछ ही जुगाणो आहे। हा,
सब कुछ ही जुगाणो आहे। चोडस रात चिटाणो आहे। मोतीअ जी महकार बि आहे ऐं का माखीअ आर बि आहे। तुंहिंजे टारीअ जहिड़े तन ते, तुंहिंजे टारीअ जहिड़े तन ते सारी रात अंधेरे बन ते कोयल जी कुकार चङी आ ऐं सा सुंदर नार चङी आ जेका पंहिंजा फला अचे चार रसीला पला अचे थी। ताड़ीअ डोल खजीअ जे वण में, ताड़ीअ डोल खजीअ जे वण में सारी रात लुडे सामण में रची वञे थो अहिड़ो रस में आग लॻाए थो नस नस। डाहप जो आ डस इहो ई, डाहप जो आ डस इहो ई, जीअण जहिड़ो जस न कोई। मौत रुगो अंधियारो आहे, मौत रुगो अंधियारो आहे, मुठ हडनि ते मारो आहे। साईं, आऊं कुंभारण आहियां। हूं त काई ॾाही न आहियां, पर मूं हिकिड़ी ॻाल्हि ॾिठी आ। जिंदड़ी मूंखे पोइ बि मिठी आ। आवीअ में कीअं थांवा पचनि था ऐं कीअं तिन ते चिट अचनि था। तिन में कोई भेलो आहे, थोरी चोट उन्ही खे ड्राहे। हा, पर जेको पको आहे तंहिंजी पक बि त कंहिंखे न आहे। घड़ा ॾिठा मूं कई कोरा, घणा मुंहिंजे तां किरंदे भोरा। हा, पर पोइ बि घड़ोली तन ते बाज़ारनि जी ॿोली तन ते केॾी प्यारी लॻंदी आहे। ऐं मिठीअ जी प्याली छा आहे? पर जी उनमें मधु भरियल आ, विल में सारी रात ठरियल आ। पोइ पहर उन्हीअ जी सुर्की पीती आ जे मुर्की मुर्की। उनजी उमिरि सजाई आहे, मिट्टी हूअं अजाई आहे। मधु वॾी माना आ साईं, न त मिट्टीअ में छा आ साईं। This transmission is brought to you by चायका का बेस्ट जायका और बेहतरीन खुशबू अब 125 ml में भी दस्तयाब है। This is a story of a brother and sister. बहन भाई हैं जो सिर्फ अपने फोन एंड
हूं त गुलड़ा रोज छणन था, पर हर कंहिंखे पोइ बि वणन था। औरत कोई जादू आहे, हा औरत कोई जादू आहे। चांड्रोकीअ में खुशबू आहे, ऐं खुशबू ते को भी भंवरो आहे रुस जो लोभी पवरो। मधु कतूरी दबली आहे, उनखे खोले जो बिबराए उन जी खुशबू फैलाए थो, हर कंहिंजो मन गरमाए थो। ही जो मुंहिंजो काज बि आहे, तख्त बि आहे, ताज बि आहे, हथ बि आहे, हथियार बि आहे, ऐं वेरीअ ते वार बि आहे। तंहिंखां तोखे आऊं बचायां, अहिड़ो आऊं अयाणो न आहियां। खिप खणीअ खां घबरायूं थी, खिप खणीअ खां घबरायूं थी। वञ वञ, छा लाइ शर्माई थी? This transmission. कुछ देर हुई जा चांद्रो की, अज ऊंदे उभरी यारो की। कुछ देर हुई जा चांद्रो की, अज ऊंदे उभरी यारो की। घनघोर घटा जो घेरो आ, केॾो न हवा जो फेरो आ।
गुग करे थो घूं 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 कंहिं वक़्तु कना तूं तंबूअ जूं हिन सारे तंबूअ खे ट्राहे उॾरी बि वञनि त अजब नाहे हर शइ डामाडोल लॻे थी पर का चीज़ अडोल लॻे थी ही माण्हूअ जो मन जो आहे हर डूंगर खां ॾाढो आहे ॾिस त कपां खां कुंवरो आहे ॼण पाणीअ जो पौरो आहे पंहिंजीअ ते जंहिं वक़्तु अचे थो धरती ऐं आकाश जुड़े थो तारा उन लाइ हेठि झुकनि था पर्बत उनखे सजदो कनि था खिलजी तुंहिंजो संग घुरे थो तख्त चने सरलय चाहे तो ताज हुजे छा तख्त हुजे छा सोनो रूपो भक्त हुजे छा माण्हू मोह अजायो आहे माण्हू नंगो आयो आहे नंगो मोटी वञणो आहे पर ही तोखे मञणो आहे तुंहिंजो तख्त अमानत आहे सारो वक़्तु अमानत आहे हूअं त कई राजा आहिनि माण्हू तोसां आजा आहिनि ॾुध मखण हर डेरे में आ साओ वण हर डेरे में आ सांझीअ टाणे सांग थियनि था भाई पाणी सांग थियनि था खेड़े पंहिंजी खेती वाड़ी सिजल ते जो सारा लाड़ी फुलड़ीअ वारा अजरक पाए तड़ ते राणो ॻाए ॻाए पंहिंजे दुख खे दूर उमाणे सुख जी निंड सुम्हनि था हाणे जे तूं पंहिंजो ताज छॾींदे गूंदर में हर जीव गॾींदो हू धारिया जे पेर धरनि था धरतीअ खे भड़ भांग करनि था डरण मंझां को राड़ अचे थी उन खां का शइ कान बचे थी बूटनि मां तितरीअ जा बच्चा गिड़काए थी ॾाइण कचा जे तो आ को राड़ ॾिठी का ही बि ॾिठो थी उन जा लीका मिट्टीअ ते जो वक़्तु रहनि था सभु सासी तन खां छिरकनि था हर माण्हूअ में जीव बि आहे तंहिं में हुनजो पीउ बि आहे ॾाढो पर ॾाढो तर ॾाढो रोज़ अचे थो हुनखे यारो नानो पर नानो तर नानो हुन खां नाहे कॾहिं बेगानो जे तिन में को कायर आहे बुट ॿधी तूं हुन ते काहे हुन में सच घुटे थो हर हर हुन जी सघ लुटे थो हर हर रत पोइंजो ही पुतलो छाहे पीढ़ीअ जो पाछाऊं आहे जे तूं विढ़ंदे मारियो वेंदे हिन वस्तीअ ते वारियो वेंदे दोदा तुंहिंजो साहु त वेंदो माण्हू जो बेसाहु न वेंदो तुंहिंजा पुट न त तुंहिंजा पोटा रहंदा तोसां पूरब छोटा आज़ादीअ लाइ रड़ंदा आख़िर रड़ंदे रड़ंदे विढ़ंदा आख़िर तंहिंजे लाइ मिसाल छॾे वञ ऐं जे चाहीं खाल छॾे वञ मूं लाइ तूं जेको बि क़बूली खिलजी कुतो जो बि क़बूली तुंहिंजो मुंहिंजो खून बि साॻियो जीअण लाइ जुनून बि साॻियो हीअ जा ॾाही ॻाल्हि चई थो मुंहिंजे दिलि जी ॻाल्हि कई थो माण्हू चिक पिनोड़ो नाहे गूंगो नाहे ॿोड़ो नाहे माण्हू सारो राज़ बि आहे पर कोई आवाज़ बि आहे पाणीअ तां जो साए उॾाणी ॼणका जर तां झांइ उॾाणी मौत त हिकु पाछाऊं आहे उनजी का बि हक़ीक़त न आहे हा काई शइ भांइ रहे थी हिन जिंदड़ीअ जी झांइ रहे थी पोयर मंझि पुकारे थी जा वेसर खे वालारे थी जा ॼमण मरण जो तत थिए थी सग थिए थी सत थिए थी
बाघी बाघी जे अज जान दिया मां हिन धरती ते घोर थिया मां। सच चवी थी साफ तो वींदो माण्हूअ जो वेसाव न वींदो, माण्हूअ जो वेसाव न वींदो। जिए शाल सदाई दोदा ओ सुहारा साई दोदा। सुर सपनों मुझे गायो ही सारो संसार समायो। सुर जी नीरी सुंदरता में पीढ़ीअ जी पीड़ा में काई थर अची वई मूंसां, सुख जी लहर अची वई मूंसां। मां घुंघरूअ जी छम छम आया जे धरतीअ ते पेर नचाया। छन छन कंता रंजा सिक्का कुछ भी ना आहिन सोना सिक्का। जिन ते पंहिंजो पाण विकियो मूं भोरी थी जो भाण विकियो मूं। तंहिंते चंड झुकी ईंदो हो सारो मंड झुकी ईंदो हो। मुंहिंजो कोई अघु न आहे हाजी मूंखे कोई चाहे। पंहिंजो बुक कवलजियां आणे मूंते हारे मूंखे माणे। मां का अॻियां को मोती चाहे आली अख जो अघु न आहे। पर मूं पंहिंजो क़दुरु न ॼातो। हाय चनेसर खे न सुञातो। केड़ी जादू में जड़जी मूं केड़ी काहिर साण जी मूं। पंहिंजी उमिरि गवाई आहे अज जो मुंह ते छाई आहे। ऐं मां अंग उघाड़ी आहियां ॼणका मां फुलवाड़ी आहियां। जंहिंजा फूल लताड़ियल आहिनि बेजीअ छक उजाड़ियल आहिनि। तंहिंजो कारण आऊं त आहियां छो मूं कोन सुञातो छायां। थोड़ चनेसर सहारो तो को सोनरीअ में सभु हुयो को। कूड़ हटांजे काज सरे थो ताज रुगो ताराज करे थो। जो भी दुबण ते पेर धरे थो हेठि वञे थो नेठि मरे थो। कंहिं भी दुबण गिरकाई नाहे दोदा साईं। अॼु हू काहे राता हे लय अचणा आहिनि। पेड़ा ठाह पया हू ठाहिनि। लज जियां कानाहे लोई कूड़ वटां कंहिं वक्त बि कोई। पंहिंजो पांध करे जे आजो तंहिंखे थे पछताव त छाजो। सच तो कोई खटरी आहे जंहिंजो खुंभ सदा तो लाहे। पाप पछाड़ी मेर मुनन जो उजरो अंदर आहे तंजो। कूड़ वटां जे दूर भजन था से खाईअ मां नेठ खजन था। जिन जी रग रग रस्सी आहे सच सिवा बेचसी आहे। माण्हू जी हर रहनी कहनी तोखे पीड़ पई जा सहणी। तुंहिंजा गीत उजारे वेंदी तो में ॾिया ॿारे वेंदी।
कूड़ा कायर जा सब संगी, हाज जॾहिं आहे हथ मंगी। कूड़ संदस कचकोल भरे थो ऐं पैनू जंहिं वक्त टरे थो, कूड़ उन्हे ते टहक ॾिए थो, तंहिं चादर खे चहक ॾिए थो, जा हुन मुंहं ते ओढ़ी आहे। कूड़ पुराणो कोड़ी आहे, उनखे जंहिं बि छुतो पछतायो, भीख वती जंहिं कोड़ पिरायो। छा बचने सर समझे हाणे, मूं जीअं हुनखे कोन सुञाणे। जंहिंजी डोर पराए वसा, नाच कंदी केॾो बेवसा। चाहे डोर त उनखे ड्राहे, छट ॾेई पोइ पट ते लाहे, ठाहे लाहे ड्राहे उनखे, नाकोरीअ खां काहे उनखे। कायर जी हर सोच भी कूड़ी, लाभ भी कूड़ो, लोच भी कूड़ी, रीत भी कूड़ी, प्रीत भी कूड़ी, जण हुआ काई कची चूड़ी। पर जे हथ कड़ी समझे तो, ऐं शायद हू ही समझे तो, को भी कईअ जो कीतो नाही, सब कुछ खाधो पीतो आहे। माण्हू मास सवा कुछ कोने, वरंदड़ श्वास सवा कुछ कोने। मौत ईअं आ हुन जे मन में, चिचड़ जीअं कुते जे कन में। मौत त हर कंहिंजो वेरी आ, पाराणीअ में पाढ़ेरी आ। पोइ बि आहे रे माउडरी, पाणीअ पाट मथां सभु पंछी पंहिंजा परड़ा फड़काइनि था, सिज खे सीने सां लाइनि था। नाहे नजी कोन उन्हनि खे, कंहिं ते काम कॾहिं थो कड़के, माण्हू खे छो डपु थिए थो। मौत त झापो झप थिए थो। माण्हूअ में ही डर छो आहे? कंहिं बि मरी ही ॼातो न आहे। है आउं मरी वियो आहियां, टाणे संग टरी वियो आहियां। मौत अजाई जो डर आहे, पर टाणो जो अणटर आहे। सच मथां का सांझी न आहे, ऊंदहि का आगांजी न आहे। उनमें तारा टिम टिम कनि था, रोशनियूं थी रिमझिम कनि था। जुग जुग जी झिरमिरा जिंदड़ी, केई जोत झरो का जिंदड़ी। जिन मां रोज़ विझनि था लिया, ॾाहा ॿारे पंहिंजा ॾिया। जिंदड़ी जोत सदाई जलंदी, आई आ मूं ताईं जलंदी, मूंखां पोइ बि जलंदी रहंदी, हर पीढ़ीअ सां हलंदी रहंदी। जोत कॾहिं बि न मरणी आहे, अॼु जा मुंहिंजी करणी आहे। तंहिंखे आउं निभाए वेंदुसि, पंहिंजी जोत जलाए वेंदुसि, पंहिंजी जोत जलाए वेंदुसि। हू सूर्य संभरी निकरन था, झुंझार जथा थी निकरन था।
ऐं जी हणे तो झुमरियूं तैयार थियो ऐं सूमरियूं ऐं रातो वाही साम वठो तंहिं अबड़े जी जंहिं जहिड़ो को अॼु देश सॼे में वीर ना हिन वक़्तु नदीअ में नीर ना के नेश खणो अरमोश खणो के पंधु पवो ऐं पेर हणो आसाम अवां लए अबड़नि जी जीअं छांव थिए थी खबड़नि जी वाॾी ढाल न ढारिन था हू रावत मरंदे मारिन था आ गैरत तंजी रग रग में ऐं कंध झुकाइण खां अॻ में हू कंध कपाइण चाहिन था ऐं तेसी सीनो साइन था पीजेसी जाम शहादत जो हू कनि था सिंधड़ीअ खे सजदो कंहिं ॼातो आहे केर मरे हू कायर कारो भार करे अॼु ईंदा तुंहिंजे भाव मथां ऐं शायदि वेंदी सिंध हथां मां मरदे ताईं वार कंदुसि ऐं धारियुनि जा सिर धार कंदुसि ही कंध कुलनि ते आ जैसी हू पेर धरींदा कीअं थिएसी हिन धरतीअ ते जा अम्मी आ हीअ जिंदड़ी हूअं निकम्मी आ शल जी जल जे कंहिं कार अचे शल इन ते कान मयार अचे शल तुंहिंजो वार न थे विंगो शल तुंहिंजो ॾींहुं न थे ॾिंगो ए भेण सदा आबाद हुजी जंहिं जाइ हुजी शाद हुजी दो दो तोखे चंड लॻो हो कंहिं मांडरीअ जो मंड लॻो हो तो सोचो हो मां छोली आहियां उनखे उभरी कीअं पुॼामां चंड विझे थो परतां पाछा ॾूरां ॾेख ॾे थो छा छा हा पर केॾो परते आहे उनजी वेझड़ वस में नाहे कीअं वञे कंधीअ ते काहे ए छोली छाछर में छाही अॼु तूं कतली मेरी आहीं चओ तूं मोटी छा थी चाहीं चंड पराहो थी वियो आहे पोयों पहर अची वियो आहे चालाए डरन था माण्हू अड़ा हर रोज मरन था माण्हू अड़ा को कीअं मरे को कीअं मरे को हूअं मरे को हीअं मरे जिन वक़्तु गुज़ारियो वीरन सां तलवारुनि सां ऐं तीरनि सां से अन्न वढाए आरण में था कूंद मरन कंहिं कारण में के वेज हथां वेह पीअनि था थी लूला लंगड़ा जीअनि था था किंजी कुरकी साह ॾियनि ऐं ढुरकी ढुरकी साह ॾियनि हर रोज़ हज़ारनि में माण्हू थी ॼण त कतारनि में माण्हू था मौत मुहाड़नि में गॾिजनि ऊंदाहनि लाड़नि में गॾिजनि हीअ जेका भुर भुर मिटी आहे कीअं ॼाणो कंहिंजी आहे ई पोयर जुंगन जूपन जा तिन कंध करारन कूपन जा जिन मोटण महणो जातो हो घर तेसी पेर न पातो हित जैसी धारिया पेर हुया हू जेकी मुर्स मथेर हुया कंहिं अभरे वाव न लोॾिया हा कंहिं धूड़े पीर न धोॾिया हा
हिन धरतीअ तां तिन ढिंगन जा तिन लोहे जहिड़े लिंगन जा से जुंग अवां में जरकन था थी मोलिया मोलिया मरकन था। ए सिंध सपूतो सर्वे चो भलवेरी असां अॼु बर में चो सभु पंहिंजी पंहिंजी सींग सञनि ईअं कड़कड़ कड़कड़ कान वञनि जीअं सख़्त गड़नि जो मींहुं अचे ऐं कां हवा में कोन बचे। जंहिं वक़्तु कुॾी की कान वञनि थी मिटीअ जा तूफ़ान वञनि जीअं हिणकारनि खां हाव हिजनि चढ़ वेरीअ जा बर वक़्तु छिजनि। अॼु मारे ॾारे वरणो आहे या विढ़ंदे विढ़ंदे मरणो आहे। ही कंदक कोरियल आज़ादी माहूअ में मोरियल आज़ादी थी परखे पाण वहीड़नि खे छा हाऊं ॾे थी हीणनि खे तदबीर ॾेई तकदीरुनि खे तकदीर ॾेई तदबीरुनि खे थी रांगा राड़ मचाए थी ऐं पेर छिके पिंजोड़नि में छा गूंजे थी गजगोड़नि में ए दोदा तोता घोर वञा शल आऊं बि भव जा भोल भञा।